तेरी हिम्मत क्यूकर होई हाथ लगाण की? तन्ने कोई और ए देखी होंगी, मन्ने इसी उसी मत समझिए, समझ गया? आया बड़ा, और तो कुछ काम है कोनी तने, आती जाती नुए छोरियां ने छेड़े जाया कर। आज तो हिम्मत कर ली है, आगे इतनी हिम्मत ना कर लिए, ना दिन में तारे दिखा दूंगी। समझ में आ गई अक समझाऊं बढ़िया ढाल? देख भी क्यूकर बेशर्मा की ढाल देखण आ रहा, शर्म तो होगी ना। तेरे माँ बाप ने ये लखण दिए हैं के तेरे ती, अक भाण बेटियां ने छेड़े जा आती जातियां ने? असल में खुद के तो होंगी ना, जदे तो दूसरे ने ताड़े हैं। बेहुदा किते का, शर्म तो इब भी कोनी। आसमान तै आई परी कोई लागे सै, देख तन्ने भूख प्यास दूर भाजे सै। कर दे न केस मेरा सोल्व, तेरे नाम के बाजे ढोल, जादू टोणा करगी रे। नशा तेरी आंख्यां में सै भोत, देख बिन पिए चढ़गी रे। गोरी तेरे प्यार में छोरे की देख कति रेल बनगी रे। कित जा रही थी तू? मन्ने भूख लाग आई। भूख लाग आई तो माँ, मैं रोटी बना के तो गई थी, रसोई में धरी थी, तने खाई कोनी रोटी? खाई थी, फिर मैं तो उनके तै मांग ल्याई पड़ोस में तै, मन्ने रोटी पाई ए कोन्या। तो मन्ने नाटी थी ना, पड़ोस में मत जाया कर किसे के रोटी मांगण, कोनी समझ में आती माँ तेरे? भूख लागेगी तो मैं तो मांग के ल्याऊंगी। हे भगवान, अर देख, मैं रसोई में सुबेरे स्पेशल तेरे खातर रोटी बना के गई थी, मन्ने कॉलेज में वार हो थी, अर रोल नंबर लेण गई थी, वो भी ना दिया कॉलेज आळां ने, नू बोले पहला फीस जमा करवाओ। मेरा तो नू समझ में ना आती, अक मैं कॉलेज की फीस भरूं, अक घर का खर्चा चलाऊं, अक तेरी दवाइयां पे रुपये लगाऊं, कित तै ल्याऊं मैं रुपये? तू कुछ खाण का ल्याई मेरे ती? कद्दे नी लेके आवे, कितनी बार कहूँ खाण का ले आया कर, बाहर तै आवे जब भी। ठीक है, आगे तो ध्यान रखूंगी। अरे यो देख, यो गुड्डा भी पाट गया, यो भी नया ल्या के दे दे एक। कोई बात ना, इसने मैं सीम दूंगी, ठीक है, यो तो फिर नया हो जाएगा। ना, मन्ने नया ल्या के दे दे। ठीक है, मैं नया ल्या के दे दूंगी, तू नाराज ना होवे। नू बता, भूख लाग रही है, कुछ ल्याऊं? और भूख तो लाग रही है मन्ने, जा टॉफी लिया। तो माँ, टॉफियां तै के पेट भर जाएगा? रोटी खा लिया कर पेट भर के। ये बाहर की चीज है ना, अच्छी कोनी होती। फिर देख, काल भी तू रात ने नू कह थी मेरे पेट में दर्द होवे, मैं कित तै दवाइयां के रुपये लेके आऊंगी, तू नू करेगी तो? मेरा पेट टॉफियां तै ही भरा है, तू टॉफी ल्या के दे दे मन्ने। इब ना ल्या के देती मैं टॉफी, मेरे धोरे रुपये कोनी टॉफी लेण खातर। मन्ने ना बेरा, टॉफी ल्या के दे दे। अच्छा ठीक है, ल्या दूंगी। सारी चीज नाटे जागी। हे भगवान, मेरे कर्मां में सारे दुख लिख राखे थे के तने? एक तो मेरा बाप छीन लिया, ऊपर तै माँ, इस तै तो मैं अपनी दुख सुख की भी बतलाण जोगी कोन्या। क्यों, इसका तो कुछ समझ में ना आता, ना इसने नू दिखता अक तेरी बेटी कितनी दुखी है, कितनी परेशान हो रही है। मैं तो किसी के आगे रोण जोगी भी कोनी। देख, तने ये देखा है, इसने नू कर दे ना, देख, इसका रंग बदल गया। बदले रहे हैं माँ रंग तो, मेरे बाप जाए पाछे सबके रंग दिख गए थे, इब इसका के न्यारा ही दिखेगा। अर जे इसने नू करे ना ऊपर ने, फिर नू हो जा, देख, देख। ठीक है माँ। बढ़िया है ना? बता, इब के खाओगी? के लेके आऊं तेरे खातर? कितनी बार कहूँ, टॉफी चाहिए, टॉफी। ठीक है, नाराज ना होवे, मैं जाऊँ दुकान पर, तेरे ती टॉफी लेके आऊँ। ताऊ बलवान की दुकान है ना, उस पर तै लेके आऊंगी उधारी, मेरे धोरे रुपये ना है इब। ठीक है? लिया। तावली आइए। ठीक। मन्ने डर लागे है। उसने? ठीक सै। और बाद में करूँ। ओ, पूरा ना। हाँ भाई। तू बता। हैं? क्या हो गया? तो बात तो बता। अरे, अरे, तू बता। हैं? काम खातर भेजा था तू? हैं? बात तो बता भाई, क्या होगी? छोरी छेड़ कै रहे हो? हाँ, मैं छेड़ के आ रहा, के बेरा किसे ने। झूठ बोले। अरे, इसका गुलाब का फोन आया मेरे धोरै, इतना बड़ा आदमी झूठ बोला है। भाभी, नू बता, वा छोरी गाल में जा थी और उसका पर्स पड़ गया, वो भी नहीं दियो उसने बोल के। तू रुक जा, मैं बात करूँ हूँ ना। तो एक बात बता, किसे ने भी किम्मे भी कह दी, अर तू लग गया इसका मारण खातर। प्यार तो समझा सकै है, बराबर का हो रहा है, बालक कोनी रह रही हो। किसे की छोरी छेड़ना और किसे की मदद करना, दोनों में फर्क सै। भाभी, एक बात बता, मानू मेरे पर पहली गलती होगी, लेकिन मैं उसा कोनी बदल गया भाई। मन्ने सारा बेरा है, तू कितने पाणी में सै। ओहो, डट जा ने। तू ए नू बोली जाओ, फिर पड़ोसी तो कहवैंगे। मेरी बात सुन, तन्ने बिगाड़ रख्या है यो, सपोर्ट दे दे के। हाँ, के सपोर्ट दे दिया? मैं तो ठीक ए कहूँ सूं। अब मेरी बात सुन, पड़ोसियां का तो जलन होवै है, अक दोनों भाई ये ठीक ठाक क्यूकर रहवै हैं। हाँ, इस धरती पर तू और यो तेरा देवर, दोनों हरिश्चंद्र की औलाद सो, और तो सारे झूठे हैं। हम तो साचे हां ए, जब्बे तो लोग म्हारे तै इतने जले हैं। जलन थारे बड़े बहुत पटे आवां थारे बाटे। मन्ने एक बार संभार लेण दे इसने, के तो सुधर जागा के मर जागा। तू भीतर जा रोहित। मैं नू कहूँ, डट जिया कर। मैं नू कहूँ, एक दिन अपने सर पर चढ़ के नाचेगा यो। इसा किम्मे कोनी होवै, अर जवान खून सै, थोड़ी बहुत गलती हो भी जाया करे है। इसका मतलब न्यू कोनी कि सच्ची में छोरी छेड़ता हांडै है। हाँ, मारपीट करे है यो, जबान का भैड़ा है, उन चीजां का मन्ने बेरा है। तो प्यार तै समझा दे, वा समझ में आओगी इसकै। प्यार तै कितनी बार समझा लिया, हैं? सारी बातां सर के ऊपर का गेर रहे हो। प्यार तै कद बोल रहा है तू? मेरे तै ना बोलदा, इसके तो फिर बहुत दूर की बात सै। तो कहने का मतलब गुलाब झूठा सै, हैं? मन्ने ना बेरा, तेरा गुलाब झूठा सै, तेरा फूल झूठा सै, तेरा कमल झूठा सै, जो भी सै, बाकी सारी हाण है ना, इसका मारे ना कर, मेरा पसंद कोनी। एक है ना, जा, इसा गुलाब आला सै। कोई बात नहीं बेटा, ये तो बच गया, फिर फंसेगा और कदे शिकायत आओगी जब बताऊंगा। काट दिया था तो जी भाई ने, बच गया बाते बाते। भाभी नहीं आंदी तो आज तो मार ए देंदा। भाभी, बहुत बहुत धन्यवाद बचाण खातर। मैं नू कहूँ सुधर जा तू। इसा मन्ने के कर दिया? इसा के कर दिया? आज जब बीच में ना आंदी ना, तेरा गोबर काढ़ी पावे रो मार मार की ने। इसी तो किम बात भी कोनी थी भाभी, वो सारा के जाती वा छोरी खोआ बीड़ा था बस, इतना वाचिंग कर की। हाँ, मन्ने तो बेरा ही कोनी, तू किसे खोए बिड़ाता चाल रहा है। तू के सोचा है, उसका आगे मन्ने तेरी साइड ले ली तो मन्ने क्यां का बेरा ही कोनी। देख रोहित, बार बार समझाऊँ हूँ, ये अच्छी बात कोनी। भाण बेटे अगर जब बाहर लिकड़ै है तो वो अपनी मजबूरी में या अपनी पढ़ाई खातर लिकड़ै है, पर तेरे बरगे उन्हें जमा जीण नहीं देंदे। अच्छी बात सै के या? अब थारा भाण कोनी ज्यां तै करण लाग रहे हो थम। इसी किमे बात कोनी भाभी, वो सुसरा बले ही जा देख के हमने जिद फोन कर दिया भाई धोरे। हाँ, वो बली जा है, मन्ने तो तेरी कुंडली का बेरा ही कोनी, देवर तो मेरा ही सै। तो एक आधी बार तो हरकत हो भी जा। क्या तो जा? क्या तो जा हरकत है? उरे नै सुन, पढ़ाई खातर भेजा हाँ, चुप चाप अपना पढ़ाई पर ध्यान दे ले, समझ गया ना? ल्या के ना कोई छोरी लंगड़ी लुली जिसी भी पाओगी ना, कटवा दूंगी गेड़े में। हांडी जाइए फिर आड़ै पू पू करता। मैं तो न्यू सोचूं, ले पढ़ लिख लेगा किमे अपने पैरां पर खड़ा हो जाएगा, पर ना, छाती पर राखी है जमा। तो पढ़ाई में तो अव्वल हूँ भाभी मैं। बेरा है मन्ने, किसी का लल भी करण लाग रहा है। और ये अच्छी बात कोनी तेरी, कम तै कम नू देख ले, बाबू की गाम में कितनी इज्जत थी, उससे की शर्म लिहाज कर ले थोड़ी बहुत है। भाभी, तन्ने कोनी बेरा, कॉलेज में थोड़ी ही बदनामी और बदमाशी नहीं हो ना, इतना लोग जीण कोनी देवे, गैल हो ले हैं। बदमाशी तो ठीक सै, पर बदनामी अच्छी बात कोनी। और ये छोरे जो एंड बैंड करे हैं, तो तू उन्हें बरगा बनेगा के? जाके मास्टर ती कह दे ना, एक दिन तेरा भाई ने ले जा, आपे ना उड़ै शिकायत कर आओगा यो। मास्टर ती कह दी, मैं बालक सूं, थोड़ा मोड़ा खौफ दिखण दे कॉलेज में। हाँ, हाँ, तू तो दारा सिंह का छोरा है, हैं? ये दो मुट्ठी हड्डी ले रहा है, क्यों तुड़वाओ सै? कोई ना कोई जैसा टकर गया ना, कह्या करे शेर का खाणिया ना सवा शेर टकर जाया करे है। और मन्ने लगा है डर, मैं न्यू चाहूँ हूँ कि साफ सुथरी ढाल अपने कॉलेज में जावे है तो उसे तरीका तै घर आया करे, ठीक है? आजा खड़्या हो ले, रोटी खा ली, हो लिया कने और नहा ले। छाती फूक राखी सै, आज पाछे शिकायत नहीं आनी चाहिए रे। नाइफ का बांगड़ सब तै पहला मैं ही दूंगी उसका हाथ में, कट्टा गाता ना फिर। ओए, उरै आ। हाँ। परसों के एंडी पाकै था, जिन्ने छेड़ा था ने, वो म्हारी गाल की है। फिर क्या हो गया? बताऊं क्या हो गया? आज के पाछे उसके धोरै दिख गया ने, साले नै जान तै मार दूंगा। साला किसने कहा तू? हैं? आगे तै ने जबान संभाल के बात कर लिए, नहीं मैं नू नहीं देखूंगा, मरा है कि जीवा है। देख लूंगा कौन जीवेगा और कौन मरेगा वो तो। वो किसे ने साची कही है, लातां के भूत बातां तै कोन माने। क्या करेगा तू? हैं? क्या देखेगा? क्या देखेगा? क्या देखेगा? अरे एक बात और सुन ले कान खोल की, आगे तै किमे बोले ने तो सोच समझ की। और तन्ने तो कही कही है, मैं जान तै मार दूंगा साची। तू कित जा है? तेरे मेरी बात समझ में कोनी आंदी के? अरे एक नाम में तो पूछा है, नाम तो बता सके कम तै कम है। जिस दिन तै तू देखी थी ने, ना तो चैन तै सो सकदा, ना खा सकदा, ना पी सकदा। मन्ने तेरे तै कोई मतलब ना है, समझ गया? क्यां तै मतलब ना है? छोड़ मेरा हाथ। जवाब दे मेरी बात का। मेरा हाथ छोड़। तो कम तै कम नाम तो बता जा। पागल कर राख्या उन दिनां में। आज तो बहुत लेट होगी, पहले माँ बाट। मेरे तो नू समझ में ना आती, तू क्यों हाथ धो के मेरे पीछे लाग रहा है? किस चीज का घमंड ले रही है? बोले, जब तेरे तै एक बार बता दी, मैं प्यार करूँ तेरे तै, मेरे पे ना रह जाता तेरे बिना, मानदी क्यों कोन तू? तो एक बार तो मन्ने भी बता दी, तेरे ना समझ में आती। तो एक काम कर दे फिर, एक जहर की गोली लाई दे दे, मैं मर जूं। मरना है तो मर जा, अब वो भी मेरे सिर होकर मरेगा तू। हाँ तो फिर मरना क्यों है? जी ना सकती मेरे साथ, जिंदगी बितानी है मन्ने। प्यार करूँ हूँ, बोल किमे, जवाब चाहिए मन्ने। यो प्यार होवे है के? और मन्ने इसे प्यार की जरूरत ना है, ना मन्ने प्यार करना। मेरी जिंदगी में पहले ही बहुत दुख दर्द है। हाँ, वो ही तो मैं कहूँ, जै किमे बतावे नी गी, तो मन्ने किस तरह बेरा पाटा के दुख दर्द है? बस एक बार तू मुंह खोल, पूरी जिंदगी सुखमय बीतेगी तेरी। मैं अपने दुखां के ढिंढोरे ना पीटना चाहती दुनिया के आगे। और तेरे जिसे नरे हांडे हैं I love you कहण आले। जब मैं सबके चक्करां में पड़न लागी ना, तो मेरी जिंदगी तो होली खत्म। मैं किसे दूसरे के भरोसे कोनी, अक दूसरा कोई आके मेरे दुख दूर करेगा। तो मैं कोई दूसरा कोनी, ठीक सै? चाहूँ हूँ तने, सच्चे दिल तै चाहूँ हूँ, और चाहूँ ने तो 1 मिनट में तने ठा के भी ले जा सकूँ हूँ और ब्याह भी कर सकूँ हूँ, और लेकिन किसी की हिम्मत भी कोनी होगी। तो अपनी ये धमकी किसी और ने दिए, तेरी इन धमकियां तै मैं ना डरती। और आज तो रास्ता रोक लिया है, आगे इतनी हिम्मत भी मत कर लिए। जब लग नाम नहीं बताओगी, इतने हर बार रास्ता रोकूंगा, तू रोक के दिखा दिए। मन्ने भी कोई शौक कोनी तेरे जिसे तै अपना नाम बताण का। सुणे, भाजे कित है? एक तो हाथ छोड़ मेरा। यो हाथ छोड़न खातर कोन पकड़या, यो तो पकड़ लिया सात जन्मां खातर। अरे जवाब तो दे जा मेरी बातां का। पागल ना हूं मैं जो तेरे पीछे फिरन लाग रहा। सुन ले। ओए, उरै आ। बेटा साहिल, आज तो फंस गया, भूंडी देही तोड़ेगा, भाज ले। सुन तो ले, मैं मारदा कोन, तेरे तै काम की बात करनी है। अगर तू चाहो ना तो आप ही दोस्त बन सकां हां। सुन मेरी बात सुन, उरै आ। भाई मन्ने कोन बेरा किमे। मैं ना कहंदा था ना किमे, भाजे ना। भाई मारिए ना, मन्ने किसे तै किमे कोन कही, मैं तो अपना काम जाऊं था। अरे भाई, मैं तन्ने किमे कोन कहंदा। या छोरी दिखे है, इसने जाणे है तू? सविता। सविता? अच्छा, सविता नाम इसका। चल नू बता, कित की है या, कित रहवे है, कौन कौन है इसके घर में? या है भाई उरे भ्याणी की। अच्छा। और इसका घर में इसकी माँ है, वा बेचारी पागल ही हो रही है। और इसका बाप है, वो एक्सीडेंट में मर गया। पागल क्यां तै हो रही है? अरे इसका बाप के जाने बाद इसकी माँ का दहका लाग गया और सारे घर बार ने या छोरी संभाल रही है, दुकान पे भी जावे है और पढ़े भी है। अच्छा, मन्ने नू बता सके किस टाइम पे जावे है दुकान पे? 8 के करीब जा है सुबेरे। फिर कॉलेज में रे? तावली आ जा होड़ तै। चल ठीक है, तू जा। अर किसे भी चीज की जरूरत पड़े ना तो तेरा भाई तैयार पावैगा। ठीक सै भाई। जा। भाभी, तू मना सकै भाई नै? मेरे बस की बात कोनी, तू बात कर ले, तन्नै बेरा हो किसा है। भाभी, आपकी मानै है। आप आराम तै बिठा के समझाओ, न्यू कहियो इस छोरी तै प्यार करै है, इसके बिना रह कोनी सकदा, ब्याह करेगा इसतै, कर सको ना आप बात? हाँ, हाँ बेटा, खूब मस्का लगा। फिर उठा के खुद का जब मेरे गैल होगा ना, लो धो भी कोनी पावैगा तू। कोनी मारां भाभी, भाई नै है ना, आप आराम तै समझाओ बिठा के। अगर आपनै एकली नै डर लागै तो मैं बैठ जाऊँ आपके साथ। बस, बस, रहण दे। ओ तेरे तै तो देखते हुए आग बबूला हो जाया है। और तू एक बात बता, यो तेरा प्यार दो दिन का हो है, बाद में फिर यो बिखरता हांडै, फिर क्या में बड़ेगा? ना भाभी, वा सारियां तै अलग है, उसका रहण सहण का ढंग है, मैं कहूँ सब तै अलग है, गरीब घर की छोरी है, जमा सूधी। ठीक सै, इतनी कहवै है, तेरे भाई तै बात करूंगी, मान जाएगा तो छोरी देख आवैगा, और फिर हम दोनों जणे जाके गोद भर आवांगे, ठीक है? ये तो राजी है? जमा राजी। हाँ, तो ठीक सै। इब न्यू बताओ, आप खातर के ल्याऊं, मार्केट में जाऊं मैं? मेरी खातर किम्मे ना ल्यावै। मार्केट में के करण जावैगा? फिर उड़ै जाके तन्नै वो लाग जाएगा किसे कन किसे गैल पंगे लेणे। तो पागल है के भाभी, जद तै वा छोरी देखी है ना, किसे कानी आँख ठा के भी कोनी देखदा। अच्छा। हाँ। तो मार्केट की तो कर दे टाला और खोल के अपनी किताब बैठ जा। जब तू न्यू चाहवै है वा छोरी तेरी लाइफ में आवै और इस घर की बहू बणे, उसतै पहला तेरे भाई की नजरां में भी तो तन्नै ठीक बणना पड़ेगा। भाभी, उस चीज की तू जमा भी चिंता ना करै, इस छोरी खातर मैं जी जान एक कर दूंगा। जी जान कोनी होया करै वो, जमीन आसमान एक होया करै है, ठीक है? हाँ, वही, वही, जमीन आसमान। वही, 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 कहावत तो लग जाएगा। जा, पढ़ाई कर ले। आज के पकण लाग रहे हो भाभी में? के पका था? अच्छा, मैं न्यू कहूँ, ओ रोहित एक छोरी नै पसंद करै है। बस, मन्नै बेरा था, किमे किमे राम कहाणी और तैयार करण लाग रहे हो। पहला पूरी बात तो सुण ले, पहला ही जज की ढाल फैसला सुणाता ही दिखै है। अरे सुणाऊं ना, के करूं, घर में दो दो वकील बैठे हैं। हे भगवान भाई, पहला पूरी बात सुण लिया कर, फिर बोल दिए। देख, आपणे ब्याह तो इसका करणा ही है रोहित का, गरीब घर की है, अर तू जाके देखण में जावै के है? एक बार देख आ, जो छोरी पसंद हो तो रिश्ता कर देंगे, ना तो तड़कै भांडा सारा अपणे सिर फूटैगा। अर यो न्यू भी तो हो सकै है, आजकल लेके भाज्या हैं, फिर क्या में पड़ेगा? अर सुण, उसनै या भी बात कही है, अगर भाई राजी होगा तो ये मैं ब्याह करूंगा, भाई के ऊपर को होके मैं कोन जाऊं कित्ते भी। सोच के देख, आज माँ बाप जिंदा होंदे, शायद उनकै वा छोरी पसंद होंदी, तो वो भी तो हाँ करें ही रे। अर आजकल वो कहा करें ना कि मन भाया इसा जग भाया, तो सब तै बड़ी बात सै दोनुआं के मन मिलने चाहिए। वो सीरियस है? सीरियस है, जब्बे तो कही है मन्नै, और फोटो भी दिखाई थी, छोरी सुथरी है जमा, तो एक बार जाके मिल आ ना। अरे मिल तो ल्यूं, पर बाद में कदे अपणे पैरां पै ना रहवै, कहीं जोगा ना छोड़ै मन्नै। ना, ना, देख, ये जितनी भी फुकरापंती थी, तू देखदा होगा, कुछ टाइम तै इसमें कितना सुधार आ रहा है, सिर्फ उस छोरी की वजह तै। अर जब घर में आ जाएगी, यो थोड़ा बहुत हांडै है, यो और बंद हो जाएगा। तो स्याणा, एक बार उसतै मिल आ, उसकी माँ तै, बाप सै, घर में कौन है, सारा परिवार देख आ, और जब पसंद आ जाए, तो मैं तन्नै कहूँ, 11 रुपये दे के उड़ै सिर पुचकार आइए। 11 कौन सा सूण होया? न्यू ए होया करै, 1 रुपया तै भी पुचकार दे हैं, 11 रुपया का भी सूण होवै है। ठीक सै। हे भगवान, करिए इसका भला, डिगाइए इसकी गाड्डी नै। तो तू तैयार है ना? हाँ, मैं तो तैयार सूं, जब अपणे पैरां पर रह तो। वो तो पैरां ही पै है। एक काम कर, तू आज जा आ, 2 घंटा का रास्ता है, अपणा देख दाख के नक्की करां फिर। अर इब यो एतवार आवै है, इसनै अपणा, मैं तन्नै कहूँ, चुन्नी उढ़ा के ल्यावांगे, सब तै बढ़िया काम है। यो बाद का काम सै यो, पहले न्यू बता, मेरे कपड़ा प्रेस कर राखी है? कर राखी है। चलो, यो तो बढ़िया काम कर राख्या है। ये तो बढ़िया काम कर राख्या। इब तो पहला के कदे कपड़े प्रेस करे होड़े पहरे हैं तन्नै, तो के स्याणा बणा है? नहा ल्यूं। नहा ले, सुगला। मन्नै सुगला बोला, तेरा देवर अच्छा है। मन्नै तो दवाई लेके आणी पड़ेगी आज। आ जाओ। राम राम जी। कौन? हमने पहचाना कोनी। माँ, तू जाणे इनने? जाणो कित तै के, अणजाण जो हूँ, इब जाण जाओगे। मैं रोहित का भाई। रोहित? कौन रोहित? हम तो किसे रोहित ने ना जानते। वो दुकान आला होगा। ना ना जी, आप मन्ने ना जानते, मैं आपने जानू हूँ। चलो, होंगे कोई रिश्तेदारी में। बाकी बैठो, मैं पानी ले आऊँ। ठीक है माँ? मेरी खातर भी लाइए। हाँ। हाँ जी, इब तो आप जाण गए होगे कि मैं किस मकसद तै आया हूँ। मैं आपकी बेटी के रिश्ते की बात करने खातर आया हूँ, रोहित के साथ। ब्याह होएगा, लाडू भी बनेंगे। हाँ। आप मेरी माँ तै के बात करण लाग रहे हो? जो बात करनी है मेरे तै करो। इनने समझ कोनी क्याहे की भी। अर किसका रिश्ता लेके आए हो थम बिना पूछे? जी, किसी बात कर रहे हो आप? आप रोहित ने ना जानते? मैं किसे रोहित ने ना जानती, अर मन्ने तो इब भी ब्याह कोनी करना। एक बार इनकी हालत देखियो, थमने लागे है अक इनमें थोड़ी बहुत भी समझ है ब्याह शादी की? इनने कोनी ज्ञान। काफी टाइम पहला मेरे पापा का अर मेरी माँ का एक्सीडेंट हो गया था। मेरे पापा तो भगवान ने प्यारे हो गए थे और मेरी माँ की ये हालत होगी। जो भी होया, गलत होया, पर आप नू क्यूकर कह रहे हो कि मैं रोहित ने ना जानती? हाँ, तो मैं जानती ए कोनी किसे रोहित ने। जब जानती ए कोनी तो नू धक्का क्यूकर कह दूँ कि जानू हूँ? अर मैं आपके आगे हाथ जोड़ू हूँ, आज तो म्हारे घर आ गए हो, आगे मत आइयो। अर आपने दिखे है अक मैं मेरी माँ ने छोड़ के ब्याह कर लूँगी? इनकी सारी जिम्मेवारी मेरे सर पे है। मेरे तै अलावा इनका कोई कोनी इस दुनिया में। जब मैं इन्हें छोड़ के चली गई तो इन्हें कौन संभालेगा? देखो जी, इनका इलाज हम करवा देंगे, अपने घर ने रख लेंगे, पर इस रिश्ते ने ना ठुकराओ। ना जी, मन्ने किसे के एहसाना की जरूरत कोनी, अर मन्ने सारा बेरा है। आज का टाइम इसा है, आदमी खुद के स्वार्थ बिना किसे का भला कोनी करे। अर थमने के स्वार्थ है मेरे तै, जो थम मेरी माँ ने भी राखण ने तैयार हो? म्हारा तो यो स्वार्थ है जी, हम आपने म्हारे घर की बहू बनाना चाहवां हाँ। देखो जी, मैं आपके आगे हाथ जोड़ूं अर चले जाओ आड़े तै, मन्ने कोई ब्याह ना करना। ठीक है जी, राम राम। बेरा ना कौन कौन आ जा है, जान ना पहचान। तेरा ब्याह होएगा? तू मन्ने छोड़ के चली जाएगी? माँ, किसी बात करण लाग रही है? मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं। मेरा तो सब कुछ तू ए है, तेरे तै अलावा मेरा है ही कौन? मैं तेरी गेल चालूंगी। मैं किते जाती ए कोनी। अपना तो देख यो ए घर है, यो ए पूरा संसार है, आपां किते कोनी जावां, ठीक है? अर रोया ना कर, दवाई ली है आज तन्ने? कड़वी है वा। माँ, वा एक खुराक तो रह रही है, वा ले ले, फिर तो के बेरा कितने दिन में तेरी दवाई आऊंगी। इबे तो मेरे धोरे रुपये भी कोनी। चल, मैं लेके आऊँ तेरे ती दवाई। मैं ना ले आऊँ। अच्छा, टॉफी खाओगी? हाँ। टॉफी ले आऊँ? ठीक है, मैं टॉफी लेके आऊँ, हैं? ये नींबुआ के कांटे किसने पैदा कर दिए? क्यों काचा गैल पड़ रही है? सै तो यो पाका ही, टूटता ही कोनी। आगे के आप, मैं तो भूल ए गई थी नींबुआ चक्कर में। के रहा, आओगी के? वो तेरा लाल है ना, मेरे कहीं पिटने के काम करे है। वो तो साफ नाटगी जाके, बेइज्जती और करा दी मेरी। के बोली? बोली, मैं किसे रोहित ने ना जानती। बताइए, ओड मुंह हो गया मेरा। ऐसा थोड़ी ना हो सकै है, हो सकै है अगले की किमे मजबूरी हो जा तो नाटी हो। तन्ने के कहा था? मन्ने तो न्यू कही थी कि मैं तेरे रिश्ते की बात खातर आया हूँ। बोली, मैं ना करवाती ब्याह, मेरी माँ की तबीयत खराब है। उसकी माँ दिमाग तै भोली ढोली है, एक्सीडेंट में उसकी याददाश्त चली गई। अर मैं तो खूब कह ली, तेरी माँ का इलाज मैं करवा दूंगा, म्हारे घर रख लेंगे। बोली, मन्ने तो किसी का संग जरूरत कोनी। तो हो सकै है उसकी माँ की मारी नाटी हो, सौ मजबूरी हो है। और घर में और कोई कोन था के उनका? बाप था, वो निकल लिया एक्सीडेंट में। फिर बता, उसका के कसूर है? तो माँ खातर के जिंदगी भर कुंवारी बैठी रहेगी? तो उसने छोड़ भी तो कोनी सकती वा। तू एक बात बता, उसमें वा तो ब्याह की चली जाएगी, वा आधी दिमाग तै पागल तू ए बतान लग रहा है, उसका कौन करेगा? छोरी आपकी माँ के बारे में सोचेगी सब तै पहला। ये छोरा आली जिंदगी कोनी, तेरी जिंदगी क्यूकर कटेगी रे भाई, इनका सारा कोनी कटे रे। अरे तो कह तो दई थी कि तेरी माँ का इलाज मैं करवा दूंगा, म्हारे घर रख लूंगा, फिर भी नाटगी। यही तो बात सै, आज वा नजरां में और भी अच्छी बन गई। वा खुददार छोरी है, उसने किसी की मदद कोनी चाहिए, वा अपनी मदद खुद करना चाहवे है। अर थम उसने गलत बताण लाग रहे हो। अक वा नाटगी रोहित ने पिछाणन तै। तो फिर प्यार का ढोंग क्यों करे थी? प्यार वा कोनी करदी, प्यार अपना रोहित करे है। ज्यां तै रिश्ता लेके घरां भेज्या था, समझ्या? जा कोई ना, आपां ने अपना फर्ज पूरा कर दिया, अब उसकी किस्मत। रोहित ने बेरा पाटेगा, वो टूटेगा। बाकी कह्या करें ना, जब भिड़ेंगे संजोग और झक मारेंगे लोग, शायद इनका साथ कोनी लिख राख्या हो। नू बता, तू मन्ने पिछाणे भी क्यां तै नाटगी भाई थी? नाटगी मैं तो कोनी जाणती तन्ने, अर मन्ने तेरे तै कोई ब्याह ना करना। तन्ने किस तै पूछ के तेरा भाई मेरे घरां भेज्या था? मन्ने आच्छी ढाल बेरा है, प्यार करे तू मेरे तै, लेकिन बता ना सकदी। माँ, तू क्यों डरन लाग रही है? अर हम तो मजाक करन लाग रहे हैं। मेरी गेला पढ़्या करे यो, तू कोन जाणती इसने। यार सविता, हर एक चीज की हद होया करे। माँ, तू खेल ले, हम ही भाई। चल तू आड़े तै। के है? के है? तन्ने शर्म ना आती के थोड़ी बहुत? तू मेरे घर ती भी आ गया अर मेरी माँ की हालत देख, तन्ने लागे है अक मैं मेरी माँ ने छोड़ के तेरे ते ब्याह कर लूंगी? थोड़ी बहुत तो सोच ले, इंसान मानूं खुदगर्ज होया करे, पर इतना भी ना होया करे अक अपनी सोचे जावे, दूसरे कानी देखे ना। अर मैं मेरी माँ ने छोड़ के कित्ते भी ना जाऊं, समझ गया? मेरी बात सुन, तेरी माँ का इलाज मैं करवाऊंगा, तू चिंता क्यों करने लग रही है बेफालतू की? तू क्यों इलाज करवाओगा? और तेरी के लागे वा? माँ लागे मेरी भी, समझ तू। देख रोहित, मैं आखिरी बार समझाऊं तने, और तू कहता ना मैं तेरे आगे हाथ जोड़न ने तैयार हूँ, मैं तेरे पैर पकड़ूं, पर मेरा पीछा छोड़ दे। चल जा, छोड़ दिया तेरा पीछा, लेकिन इंसानियत के नाते मेरी माँ का इलाज तो मैं करवाऊंगा। कोनी चाहिए मन्ने तेरा एहसान, क्यों ना समझ में आती तेरे एक बार की कही ओड़? बस चुप हो जाइए, आगे एक शब्द भी ना बोलिए, आगे मन्ने बेरा के कहना के नहीं कहना। एक ख्वाब ले, एक ख्वाब दे, एक ख्वाब जो आँखों में है, एक चाँद के तकिए तले। कितने दिनों से ये आसमां भी सोया नहीं है, इसको सुला दे। बोल ना हल्के हल्के, बोल ना हल्के हल्के, होंठ से हल्के हल्के, बोल ना हल्के। कपड़े तो इबे सूखे ना हैं। श्वेता। माँ, वे कपड़े सुखा के आई थी ना सवेरे, इब लग कोन्या सूखे। कपड़े तो सूखते रहेंगे, मन्ने तेरे ते एक जरूरी बात करनी है। हाँ बोल, के बात हुई? मैं न्यू कहूँ थी, अक रोहित जिसा रिश्ता तन्ने नहीं पाओगा बेटी। माँ, किसी बात करण लाग रही है? अर वाए बात है, इब कोई फायदा कोनी रोहित का जिक्रा करे तै। तन्ने तो बेरा ना, जब वो घरां रिश्ता लेकर आया था तो मन्ने उसकी क्यूकर बेइज्जती करी थी, तो मन्ने ना लागता कि वो मानेगा। मानेगा किसा नहीं, तेरे प्यार के कारण तो उसने मेरी खातर इतना कुछ करया है। आज मैं जिसी भी हूँ, उसे के कारण हूँ। अर मन्ने न्यू भी बेरा है, तू भी उससे प्यार करे है। माँ, प्यार की तो देख बात इसी है, पहला मैं उसने देख के भी राजी ना थी, पर जब तै उसने तेरे खातर इतना कुछ करया ना, अर तू ठीक करवाई है, जब तै तो उसने मेरा दिल ही जीत लिया था। पर इब मैं खुद उससे बोलण लायक कोनी, अर किस मुंह तै उससे बोलूंगी? तू क्यों चिंता कर रही है? मैं रही रे, आपां चालांगे उसके धोरे। मन्ने चाहे उनके पाँव पकड़ने आइयो, पर तेरा रिश्ता मैं उसे की गेल करूंगी। ना ना माँ, हम के उड़े जाते अच्छे लागांगे? आच्छे भुंडे की बात ना है, तू न्यू कर, मेरी गेल चाल बस। आगे काम मेरा है। माँ, तो एक बार उन तै फोन पे बात तो कर लेती। न्यू चाणचक जावांगे, के बेरा के सोचेंगे वे। कुछ ना सोचैं, रोहित इसा छोरा ना है। तू चाल मेरी गेल, आजा। माँ। राम राम जी। सविता, नमस्ते। तू आड़े? या मेरी माँ है। अच्छा, अच्छा। तो उरे क्यूकर आणी हुई? मैं श्वेता का रिश्ता लेकर आई हूँ रोहित खातर। अच्छा, सुनो के जी, कित गए? हाँ। या श्वेता की माँ, आप तो मिले रहे हो, वो न्यू कह रिश्ता लेके आई हूँ। जी, आप आणे में लेट हो गए, हमने तो रोहित का रिश्ता और किते कर दिया। रिश्ता कर दिया? ना जी, आप उसका रिश्ता क्यूकर कर सको हो? आपने बेरा है अक रोहित श्वेता तै कितना प्यार करे है अर श्वेता रोहित तै। इसा मत करो। तो के कर दें जी, पहल तो थारी ही करी थी, फिर थाम नाट गए। इब रिश्ता तो उसका किते न किते तो करणा ही था। तमने बेरा है उस टाइम घर के के हालात थे, के मेरी हालत थी, उस कारण नाटे थे। अर इब मैं ठीक हूँ कती। तो जी एक बात बताओ ना, इब आप तो ठीक हो, रोहित टूट गया था कती, थमने बेरा है, वो श्वेता बगैर रह ना सके था, इस करके हमने फिर रिश्ता तय करना पड़ा किते न किते। कोई बात कोनी माँ, तू चल आड़े तै, चल। श्वेता। माँ, चल। हम कुछ ना कर सकते। सविता। इसा कदे हो सके है? रोहित प्यार तेरे तै करे और शादी किसे और तै। मैं आज भी तेरा हूँ, पहले भी तेरा था। भाई भाभी तो मजाक करे थे। हम तो न्यू देखां थे, थम किसा मुंह बनाओगे। आजा। पागल। प्यार तेरे तै करे है ना, तो ब्याह भी तेरे तै होगा। चलो, इब यो रोणा धोणा हो गया घणा ए। अर खुशी खुशी अच्छी ढाल, सुथरी ढाल अपनी नई जिंदगी की शुरुआत करो। ठीक है तो, हैप्पी। कहो तो तेरी माँ ने उरे रख लिया। रख लिया के, आड़े रहेगी। मौसी, उरे रह जा ना म्हारे धोरे। अब म्हारे धोरे भी माँ कोनी, ना कोई बड्डा छोटा, कोई सुणनिया कहनिया। कम तै कम घर में रहोगे तो शांति तो होगी। अर वो भी चरमठी का के बेरा जी लागे कि ना लागे, ब्याह पाछे कह देगी, मैं तो मेरी माँ धोरे जाऊँ हूँ। चलो। चलो। मिठाई का डब्बा ले आओ। चलो ना। आ जाओ। चलो।